हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। छत्तीसगढ़ म मंकी पॉक्स के संदिग्ध मरीज के जांच रिपोर्ट आए हे negative. National institute of virology lab ले शनिवार के आइस रिपोर्ट। ओकर शरीर म पड़े दाना के मुरझा जाए के बाद अस्पताल से दे दिए गए हे छुट्टी। बलरामपुर के छत्तीसगढ़ झारखंड सीमा म शनिवार संझा आसमान म दिखिस आगी के गोला। एक के बाद एक गिरे आगी के पांच गोला, लोगन मन म बनिस कौतूहल के विषय। घटना ल लेके लगाए जावत हे कई प्रकार के कयास। बालोद जिला के डौंडी लोहारा पुलिस ह भाजपा जिला महामंत्री देवेंद्र जायसवाल के बेटा अनुराग जायसवाल ल अवैध दारू बेचत हिरासत म लेके करत हे कार्रवाई। पुलिस ह भाजपा नेता के बेटा कना से 24 पौवा देसी शराब करे हे बरामद। बीएमएस यानी भारतीय मजदूर संघ ह भिलाई स्टील प्लांट के यूनियन मान्यता चुनाव म जीत करिस दर्ज। बीएसपी के इतिहास म पहली बार बीजेपी के मजदूर संगठन माने जाए वाला बीएमएस ह चुनाव म 3584 वोट पाके फतह करिस हासिल। कोरबा के उरगा थाना अंतर्गत ग्राम साजापानी स्थित कलश बोरा तालाब म बिहनिया एक लाश दिखिस तौरत। घटना के बाद इलाका म फैलिस सनसनी, ग्रामीण के लगिस भीड़। लाश हे साजापानी केनाभांठा निवासी कलेश्वर प्रसाद के। कोटवार के सूचना म उरगा पुलिस ह मामला दर्ज कर जांच म जुटिस। रायपुर के एक परिवार करीब 752 किलोमीटर दूरिहा दंडवत लेट लेट के करत हे अयोध्या के यात्रा। अभी परिवार करीब 300 किलोमीटर दूरिहा पहुंचे हे शहडोल। 6 साल के लइका योगिता साहू भी राम भक्ति म डूब के करत हे यात्रा। मां बाप भी यात्रा म हे शामिल। माओवादी मन मनावत हे शहीदी सप्ताह, जेला देखत राजनांदगांव पुलिस हो गए हे अलर्ट, क्षेत्र म सर्चिंग कर दिए हे तेज। शहीदी सप्ताह के अंतर्गत माओवादी देथे बड़े घटना ला अंजाम। राज्य म माओवादी मन 28 जुलाई ले 3 अगस्त तक नक्सली सप्ताह मनाए के करे हे ऐलान। दंतेवाड़ा के कटेकल्याण ब्लॉक के नक्सल प्रभावित गांव गुड़से के आदिवासी आश्रम म अधीक्षक के प्रताड़ना झेलत हे छात्र। बच्चा मन के आरोप हे कि अधीक्षक दारू पी के आथे आश्रम, समय म नइ दय जरूरत के सामान। बच्चा समेत ग्रामीण दंतेवाड़ा कलेक्टर विनीत नंदनवार अउ सहायक आयुक्त ले करिन मामला के शिकायत। प्रदेश भर म चलत सरकारी कर्मचारी के हड़ताल के अब स्वास्थ्य सेवा म भी पड़त हे असर। दुर्ग भिलाई म 30 जुलाई ले 1 अगस्त तक चलइया कोविड वैक्सीनेशन अभियान हो गइस ठप। सबो संविदा डॉक्टर अउ स्वास्थ्य कर्मचारी करत हे हड़ताल।